सोचम तव्हांखे इंतज़ारु करायो। कुझु यादि आहे कोन, असल में उस्ताद बुखारी जी हिकु लोरी आहे जेका मां पंहिंजे डिपार्टमेंट में पढ़ी हुई ॿोली वारे लिहाड़े में, त उनजा कुझु लफ़्ज़। जी जल झोली ते पई लोली, सिंधी बोली क़ौमी बोली। जी जल झोली ते पई लोली, सिंधी बोली क़ौमी बोली। नंढड़ो वही मेहरबानी अभी सिर्फ जी और ताकि बुधाइयो ना ता शहीद बशीर खान कुरैशी जने कराची इंदो हो ता उते मुल्क ऐं मुशबिकत जेकी आहे उहे सिंधियो क़ौमी तरानो पेश कंदियूं हुयूं जेकी साईं इलाही बख्श बिकत जो नंढियूं हुयूं। पर जॾहिं नवाब शाह ईंदो हुयो त उते असांजी ही भेण सिर्फ़ ख़ासि कली क़ौमी तरानो पेश कंदी हुई ऐं इहो असां लाइ एज़ाज़ आहे वो असांजे इन प्रोग्राम में शरीक थी। वकार मला वकार मला 10 मिनटनि में असां वटि पहुचण वारो आहे।